संगवारी हो, जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं हरों आप मन के संगवारी मितान गौतम पटेल, अउ आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सीजी गौतम स्टूडियो में। अउ आज मोर चैनल के अंदर आप मन बर लेके आत हूँ एक छोटे से ब्लॉग। हाँ संगवारी हो, आज लेके आत हूँ एक छोटे से ब्लॉग। अउ ब्लॉग लेके आए के कारण ये हे कि आज मैं जात हूँ भालू कोन्हा। हाँ संगवारी हो, आप मन इंस्टाग्राम के माध्यम से या यूट्यूब में देखे भी होहू कि बहुत वायरल होत हे वहाँ की नीम के पेड़ में दूध निकलत हे करके। हाँ संगवारी हो, लगातार आज 10वां दिन हो चुके हे, तो आप मन वीडियो में अंतिम तक बने रहू। आप मन ला ले चलत हूँ भालू कोन्हा। हाँ संगवारी हो, और वीडियो ला एक लाइक, कमेंट और शेयर जरूर करो। तो संगवारी हो, आप मन के इंतजार खत्म हो चुके हे। फाइनली हमन पहुंच चुके हैं ओ जगह में, जेन जगह नीम के पेड़ से दूध जैसे कुछ पदार्थ निकलत हे। अउ आदमी मन बोलत हे कि माता जी के चमत्कार हरे, माता जी के प्रसाद हरे करके। तो आप मन ला का लगथे, एक कमेंट में जरूर बताहू, क्या वास्तव में यह चमत्कार हरे कि का चीज हरे? संगवारी हो, ये सियान मन के कहना है कि ये जो लीम के पेड़ हे, एमे माता शीतला के वास होथे। कहे जाथे कि लीम के पेड़ में माता शीतला के वास होथे। तो इकर कहना ये हे कि ये जो दूध जैसे कुछ निकलत हे, ओला माता जी के प्रसाद हे करके। देख सकत हो संगवारी हो, एमन घर भी ले जात हे अपन डिब्बा में धर के, और साथ में पियत भी हे। वीडियो में आखिरी तक बने रहू संगवारी हो, देखात हूँ आप ला एकदम जूम करके भी दिखाऊंगा, पूरा लास्ट तक देखो संगवारी हो, कैसन ढंग से निकलत हे, देख सकत हो संगवारी हो। देख सकत हो संगवारी हो, लगातार 10 दिन हो चुके हे। हाँ संगवारी हो, इकर मन के कहना है कि आज 10वां दिन हे, 10 दिन हो चुके हे, बिल्कुल कंटिन्यू ये पेड़ से जो धारा प्रवाहित होत हे, 10 दिन हो चुके हे। और जितना भी आदमी यहाँ आथे, सबके लिए प्रसाद दे जाथे, प्रसाद वितरण के भी व्यवस्था करे गे हे। हाँ संगवारी हो, देख सकत हो, आज कंटिन्यू 10 दिन हो चुके हे, ये जो प्रवाहित होत हे धारा। और बताथे सियान मन ह कि ये बढ़ते क्रम में हे। हाँ संगवारी हो, पहले तो थोड़ा कम रूप में रहिस हे, अब बढ़ चुके हे। तो संगवारी हो, आप मन ला का लगथे, कमेंट में जरूर बताहू कि वाकई में ये ह कोई प्राकृतिक के हे हरे कि माता जी के चमत्कार हरे। आप मन जरूर बताहू कमेंट में। और अगर आना चाहत हो तो आ सकत हो, बालोद जिला के डौंडी लोहारा है और डौंडी लोहारा क्षेत्र से है ग्राम भालू कोन्हा। हाँ संगवारी हो, बिल्कुल आ सकत हो देखे के लिए कि भारी मात्रा में आथे आदमी मन देखे बर एला दर्शन करने के लिए। तो जय जोहार, जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। वीडियो जरूर शेयर करो।